बांस का झूर में पैदा भइल सियार जी। अब तोहरा लागता कि ये भौजी से तहार सारा शौक पूरा हो जाए। हमरा तो नहीं लागत, अगर तोहरा लागता तो बताओ। अरे ऐसन का बिना उलटले या पलटले काम कैसे चली भला? अब तू चाह तारू भौजी कि उ आवे आ नाक दबा के नाली में डुबकी लगा के चल जाए। ऐसे कैसे भौजी? हाँ, थोड़ा सा बरमसिया आम में से भी खाए के दे द, बहाना काहे बनावता? का कहले रे? पीछा कर धत तोरी के बहन चूत, चटा बता चाटा ना तो दांते से ना काटा राजा। अब बताई लोगिन, हाँ रउआ लोग कहे नहीं कि हमें के बांस करेनी, अब बांस ना करी तो तलवार भाला करी। ये पब्लिकली महिला हो के आके कहतिया कि चोटा बता चाटा न तो दांते से नो। जेह दिन हे लोग के मूड खराब हो गई नु भौजी, वह दिन है तहार तीन कोनिया पराठा पर नमक डाल के खा जाई से। है तहार मालदेव जवन आम बानू, सारा तहरा रस के जूस पी के चूस जइह सन। तोहरा गुदगुदी लागेला, फिर तो तहरा हौदी में सऊदी से आदमी बुला के पंपिंग सेट से पानी डलवावे के पड़। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। लइका बाटे लागत नहीं खे, खाली मशीनवे के डेवलपमेंट हो गइल बा का? हाँ शायद हो सकेला कि लइके से चिपरी ज्यादा पथले हो। अच्छा अब जवन करे के बा करी लोगिन। हम तो जातानी भाई बाथरूम, अब ऐसा वीडियो बनाई त का होई, हम जातानी बाथरूम, लेकिन ये वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट खातिर बा। रउआ लोग दिल पर ना ले हम लोग, अब बाकी लाइक कमेंट शेयर नीचे ख के जाए। और रउआ लोग के प्यार तो एकदम धमाकेदार मिलता, ऐसे ही प्यार बरसौते रही। और रउआ लोग चाहतानी कि हम ऐसे ही वीडियो बनाई, कमेंट करके जरूर प्रोत्साहन दी। रउआ लोग के एगो कमेंट से हमार दिल गदगद हो जाला, हिम्मत बढ़ेला एक कदम आगे बढ़ावे खातिर। तो रउआ लोग ऐसे ही प्यार बरसावत रही। मिलतानी, बाय बाय, टेक केयर। लेकिन जल्दी हम जातानी भाई बाथरूम में, खोल गेटवा ना खोल रे, हम जातानी बाथरूम लाग गइल बा।